नमस्कार. हा चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांक आत्मीय स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतले कोंकणी माणिक ह्या सरणींतू आजी कन्नडाचो ख्यात साहिती यशवंत चित्ताल हांगेले वळख दितस. आधुनिक कन्नड साहित्य क्षेत्रांतू प्रसिद्धी पाविलो व्यक्ती यशवंत चित्ताल. मोटवी काणयो, प्रबंध, कादंबरी असे सर्व साहित्य क्षेत्रांतू त्यांनी बरयला. मायभास कोंकणी जाल्यारी कर्नाटका भायर मुंबई शहरांत आसून कन्नड साहित्य श्रीमंत केलेले ख्याती तांकां पावता. हांगेले साहित्यांतू भारताचे ग्रामीण जनजीवन, मुंबईचे जनजीवन आणि आंग्ल साहित्याचो प्रभाव देख पडता. विठोबा आणि रुक्मिणी दंपतीले सुपुत्र यशवंत चित्ताल 3 ऑगस्ट 1928 इसवींतू उत्तर कन्नड जिल्ह्याचे हनेहಳ್ಳಿ गावांतू जल्मले. तांगेले प्राथमिक शिक्षण कुमटांतू जाले. उपरांत त्यांनी धारवाड, मुंबई आणि अमेरिकाचे न्यूजर्सींतू उन्नत शिक्षण घेतले. शिक्षण घेतल्या उपरांत त्यांनी बेकलाइट्स हायलम कंपनींतू एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर जावन 32 वर्स वृत्ती करून 1985 इसवींतू निवृत्ती जाले. वृत्ती जीवनांतू तांकां युरोप, इंग्लंड, USA, जपान, मध्यपूर्व देशाक निर्यातक उत्तेजन करचे विचारार भेट दिवचो अवकाश लाभलो. तांकां लंडनाचे प्लास्टिक्स अँड रबर इन्स्टिट्यूटाचे फेलोशिप फावो जाला. यशवंत चित्तालान आकस्मिक जावन साहित्य क्षेत्रांतू प्रवेश केलो. 1949 इसवींतू त्यांनी कारवारा लागीं बाडा गांवांतू शिक्षक जावन वावर करताना पयले पावटी एक लेखन बरयलें. तें बोम्मिय हुल्लुहोरे नांवारी ती काणी पत्रिकेंतू प्रकट जालें. त्यांनी बरयिल्ले काणयो दिनकर देसाईले जनसेवक पत्रिका आणि मास्ती संपादक जावन आशिल्ले जीवन पत्रिकेरी प्रकट जात आशिल्ले. मुखार त्यांनी चित्तालाक काणी बरोवच्याक खूब प्रोत्साह दिले. साहित्य जीवनाचे आरंभांतू तांगेले साहित्यावैरी मास्ती, कुवेंपू, कारंत असले नावादीक साहितीले प्रभाव आशिल्लो. अपरिचितरू कृतींतू पाश्चात्य साहित्य शैली पळोवच्याक मेळता. प्रमुख जावन मोप्पासा, चेखव, हेमिंग्वे, स्टीफन ज्विग, स्टॅनबेक, दास्तावस्की असले श्रेष्ठ साहितीले प्रभाव दिसून येतालो. एम.एन. रावाले मानवतावादाचे प्रभावानिमित्त कार्ल मार्क्स, एरिक फ्रॉम, आल्डस हक्सली, एडिंग्टन, सायमन फ्रॉइड, आडलर इत्यादी नावादीक लोकाले साहित्य अध्ययन केल्या निमित्ती तांगेले साहित्य परिपक्व जाले. तांगेले साहित्यांतू तांगेले जन्मभूमी हनेहಳ್ಳಿ आणि कर्मभूमी मुंबईचे जनजीवन शैली आणि वर्णने पळोवच्याक मेळता. 1980 इसवींतू त्यांनी प्रकट केलेले कथेयादळू हुಡುಗಿ कथा संकलनाक कर्नाटक साहित्य अकादेमी आणि केंद्र साहित्य अकादेमी प्रशस्ती लाभल्या. तांगेले शिकारी कादंबरीक वर्धमान प्रशस्ती फावो जाला. 1990 इसवींतू प्रकट जालेले पुरुषोत्तम कादंबरीक कर्नाटक साहित्य अकादेमी प्रशस्ती आणि वर्धमान प्रशस्ती लाभल्या. यशवंत चित्तालाले काणयो तांगेले वस्तु निरूपण शैली, भाषा शैली कारणान विशेष महत्व घेता. त्यांनी 1957 इसवींतू संदर्शन, 1960 इसवींतू अबोलिना, 1980 इसवींतू कथेयादळू ಹುಡುಗಿ, 1983 बेन्या, 1988 इसवींतू सिद्धार्थ, 1997 कुमटेगे बंद किंदरी जोगी, 1977 ಆಯ್ದ ಕಥೆಗಳು,
1983 चित्तालर कथेगळु कथा संकलन प्रकट केला. 1964 ಮೂರು ದಾರಿಗಳು, 1979 शिकारी, 1985 छेद, 1990 पुरुषोत्तम आणि 1997 केंद्र वृत्तांत कादंबरी यो बरोवन प्रकट केला. कन्नड साहित्य क्षेत्रांत दिल्ल्या सेवेक चित्तालाक खूब मान सन्मान लाभल्यात. त्यापैकी 1979 कर्नाटक साहित्य अकादमीचो विशेष पुरस्कार, 1981 1983 कर्नाटक साहित्य अकादमी पुरस्कार, 1983 केंद्र साहित्य अकादमी पुरस्कार, 1983 1990 वर्धमान प्रशस्ती, 1990 कथेयादळु हुಡುಗಿ कथा संकलनाक महाराष्ट्र सरकाराचो गौरव पुरस्कार, 1993 पुरुषोत्तम कादंबरीक भारतीय भाषा परिषद प्रशस्ती, 1993 मास्ती प्रशस्ती, 1997 कर्नाटक राज्योत्सव प्रशस्ती, 1998 डॉक्टर शिवराम कारंत प्रशस्ती, 1998 TMA पै फाउंडेशन सावन श्रेष्ठ कोंकणी साधक प्रशस्ती, 2021 गुरुनारायण साहित्य प्रशस्ती, गोरूर प्रशस्ती आणि 2002 निरंजन प्रशस्ती लाभल्या. यशवंत चित्तालान बರೆಯಿಲೆ ಮೂರು ದಾರಿಗಳು कादंबरी गिरीश कार्नाडाले निर्देशनाखाल सिनेमा जाला. तशेंच मुखामुखी काणी टेलिफिल्म चंदना टीव्हीर प्रसार जाला. तांगेले शिकारी आणि पुरुषोत्तम कादंबरी इंग्लिश भाषेक भाषांतर जाला. ಸಾಹಿತ್ಯದ ಸಪ್ತ ಧಾತುಗಳು, ಸಾಹಿತ್ಯ ಸೃಜನಶೀಲತೆ ಮತ್ತು ನಾನು आणि अंतकरण तन्नी बरेइले विमर्शात्मक कृत्यो. तन्नी 22 मार्च 2014 देवादीन जाल्लें. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन ख्यात साहिती यशवंत चित्ताल हांगेले आठव करता ती. नमस्कार.